नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होगा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया हिंदी धुन पर भोजपुरी जबरदस्त मीटर लेके। और दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% वायरल होगी भैया। काहे कि आजकल जितना गाना बजे ताटे हिंदी धुन के कॉपी भोजपुरी में थोड़ा सा टेम्पो इधर उधर करके अगर मतलब नया म्यूजिक बनवा लिया जाता वो गाना पक्का वायरल होखत ताटे। जैसे नीलकमल भैया के वो गाना मार्केट में पकड़ ले लो, पगली देखावे अगरबत्ती ना धुन लो कर दीदी तेरा देवर दीवाना। तो सन के मीटर बाटे भैया, बस नया म्यूजिक बने के चाहिए, गायकी में फील होके के चाहिए, गाना बज जाए भैया। चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कर लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गाना लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो आज के धुन बाटे एगो बहुत बढ़िया गाना आई रहे, अरे उस लड़की पे दिल आया है जिसने मुझे सताया है, वह लय बा। लेकिन देखिए गाना के कैसे गा बा, हम के आपन बना के दिल में प्यार तू जगा के, हो हम के आपन बना के दिल में प्यार तू जगा के, काहे हमके भुला गइलू, दिल तोड़ के हमारा का पइलू, हंसते अखिया के रुला गइलू, हो दिल तोड़ के हमार का पइलू, हंसते अखिया के रुला गइलू। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी हुआ सबके बीच में। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं, बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। हमके गाँव में कोनो त्रुटि भइल हो तो क्षमा चाहत नहीं भैया, काहे कि हम राइटर बानी, सिंगर ना। रउआ एक के बखूबी बढ़िया बना के गा सकता नहीं। मीटर पसंद आइल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर अगर पहली बार आइल हो तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।